चिड़ै बहुत परेशान भइलस करी तो हम का करिए फिक्र लेके जाई हम। तो चिड़ै अपना दिमाग लगौलस लास्ट दिमाग कि चूहा के इलाज एक आदमी कर सकेला। बिलार की लगे गए आ बिलार से कहलस बिलार बिलार तू चूहा चापर, चूहा न रस्सी काटे रस्सी न हाथी छाने। और बिलार जितने चूहा के नाम सुन लस कि चूहा के चापे के बाद तुरंत खड़ा हो गए कि हम चूहा काटम। कहाँ बा चूहा? चूहा के चापे खातिर छलांग लगौलस खूब लंबा। चूहा राम खड़ा होकर हाथ जोड़ के खड़ा हो गए, कहने हमके चापो पमती कोई, हम रस्सी काटम लोई। ए लइका लो आओ लो कहानी सुनाई। हाँ आओ लो बैठा लो। एगो चिड़ै रहे, वो बहुत दूर चल गए रहे दाना की तलाश में। जब दूर से आवत रहे तो कोई रास्ता में एगो खूंटा दिखाई दिहल, तो सोचलस तनी आराम कर ले। आ जैसे ही खूंटा पर बैठलस ओकरी मुँहे में से दाली के दाना खूंटा के अंदर चल गए। चिड़ै लाख कोशिश कैलस दाल के निकाले खातिर, ना निकल। तो गई बढ़ही की लगे आ बढ़ई से जाके कहलस बढ़ही बढ़ही तू खूंटा चीर, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊँ का लेके परदेश जाऊँ। तो बढ़ई कहता है चिड़ै भाग यहाँ से, तोरी एगो दाना खाती हम खूंटा चिरे जाई? फालतू हमले टाइम नहीं खे। चिड़ै बहुत निराश भइलस और चिड़ै के गुस्सा भी आ गई। तो गई राजा की लगे और राजा से कहलस राजा राजा तू बढ़ही डाट, बढ़ही ना खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊँ का लेके परदेश जाई। तो राजा कहने एगो दाली के दाना खाती हम बढ़ई के डांटे जाई? कदापि नहीं, चलो भागो यहाँ से। राजा के यहाँ से भी चिड़ै के न्याय ना मिलल तो वो गई रानी की लगे और रानी से कहलस रानी रानी तू राजा छोड़, राजा ना बढ़ही डांटे, बढ़ही ना खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊँ का लेके परदेश जाई। तो रानी कहत रही ए चिड़ै ते हमरा के बौक बुझत रे, तोरी एगो दाना खाती हम राजा जी के छोड़ दी? भाग यहाँ से। तो रानियों के डांट के भगा देली। तो चिड़ै अब का करूं? अब चिड़ै गई सांप की लगे और सांप से कहलस सांप सांप तू रानी डस, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही ना खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊँ का लेके परदेश जाए। सांप एकदम फुफिया के खड़ा हो गई, कहत अरे बौकी कहीं की हम एगो दाली के दाना खाती रानी के डसे जाई? इतना बड़हन पाप हम कदी? हम नहीं करम, भाग यहाँ से। फुफिया के सांप चिड़ै के भगा देलस। तो चिड़ै गई लाठी की लगे और लाठी से कहलस लाठी लाठी तू सांप मार, सांप न रानी डसे, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही न खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊँ का लेके परदेश जाए। लाठी बेचारा खड़ा भइल, वो बुझाइल कि चिड़ैया के मार दे। कहता भाग यहाँ से, तोरी एगो दाना खाती हम सांप के मारे जाई? सांप चुपचाप बैठल किनारे, कोनो बदमाशी नहीं करत, काहे कि हम सांप के मारी? तो लाठी भी डांट के चिड़ै के भगा देलस। अब चिड़ै दिमाग लगौलस कि अब क्या करी। तो आग की लगे गई, आगी की लगे और आगी से कहलस
आगी आगी तू लाठी जार, लाठी न सांप मारे, सांप न रानी डसे, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही न खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊं, काले के प्रदेश चाहे। आग कहलसी एगो लाठी की जरावे खाती हम आग लगा दी, लाठी के संग और लोग भी कितना लोग जर जी, बहुत जान माल के नुकसान हो जाई। तो आग के बात तो सही रहे, आग मना कर दलस कि हम आग योग हम नहीं लगाएं, तक जौन मन करते हम लोग करो लो। तब का कैलस चिड़ई समुद्र की लगे कैलस आ समुद्र से कहलस, समुद्र समुद्र तू आग बुझाव, आग न लाठी जारे, लाठी न सांप मारे, सांप न रानी डसे, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही न खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊं, काले के प्रदेश चाहे। समुद्र कहलसी एगो छोटी सी चीज खाती देश दुनिया के सारा के आग के हम बुझा दी। आग जब खत्म हो जाए तो लोग कहाँ से खाना पीना खाए। तो कहलस ना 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 हम कुल काम करम, तो कह जौन मन कर तन कर, तू जा कहीं और जा, हम लगे मत जाओ। तब चिड़ई हाथी की लगे गए और हाथी से कहलस, हाथी हाथी तू समुद्र सोख, समुद्र न आग बुझाए, आग न लाठी जारे, लाठी न सांप मारे, सांप न रानी डसे, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही न खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पीऊं, काले के प्रदेश चाहे। तो हाथी कहलस अब एगो छोटी सी दाना खाती हम पूरा समुद्र सूखे जाई, कदापि नहीं, मैं ये काम नहीं कर सकता। तो हाथी भी भगा दहलस। तो अब गईलू रस्सी की लगे आ रस्सी से कहलस चिड़ैया, रस्सी रस्सी तू हाथी छान, हाथी न समुंदर सोखे, समुंदर न आग बुझावे, आग न लाठी जरे। तो कुल कहानी बतौलस, रस्सी भी हाथी के छाने से मना कर दहलस। तो अब जाती है चिड़ई चूहा की लगे आ चूहा से कहतिया, चूहा चूहा तू रस्सी काट, रस्सी न हाथी छाने, हाथी न समुंदर सोखे, समुंदर न आग बुझावे, आग न लाठी जारे, लाठी न रानी डसे, रानी न राजा छोड़े, राजा न बढ़ही डांटे, बढ़ही न खूंटा चीरे, खूंटवे में दाल बा, का खाई का पी, काले के प्रदेश चाहे। तो चूहा कहलसी एगो दाली के दाना खाती हम रस्सी के काट दी, ये कुल ना हो सकेला। चिड़ई बहुत परेशान भइलस, करी तो हम का करिए, फिक्र लेके जाई हम। तो चिड़ई अपना दिमाग लगौलस, लास्ट दिमाग कि चूहा के इलाज एक आदमी कर सकेला। बिलार की लगे गई आ बिलार से कहलस, बिलार बिलार तू चूहा चाप, चूहा न रस्सी काटे, रस्सी न हाथी छाने। और बिलार जितने चूहा के नाम सुन लस कि चूहा के चापे के बाद तुरंत खड़ा हो गई कि हम चूहा काटम। कहाँ बा चूहा? चूहा के चापे खातिर छलांग लगौलस खूब लंबा। चूहा राम खड़ा होकर हाथ जोड़ के खड़ा हो गए, कहने हमके चापो पमती कोई, हम रस्सी काटम लोई। जब चूहा रस्सी के काटे खातिर आगे बढ़ल दांते से, तो रस्सी भी कहने अरे भाई हमके क्यों काटो तो मत, हमके काटो तो मती कोई, हम हाथी छानम लोई। जैसे रस्सी हाथी के छाने खाती आगे बढ़ल, उनकर गोड़ के छाने खाती, तो हाथी भी कहने अरे हमके छानो मत हो, हमके छानो न मती कोई, हम समुंदर सोखम लोई। जैसे हाथी कुल समुद्र के सोखे लगली सन, तुरंत सामने समुद्र प्रकट हो गए और समुद्र कहता हमके सोख ओख मती कोई,
हम आग बुझाए मलोई। और जैसे ही समुद्र अपन लहर लेके आग की तरफ बढ़ल तो आग भी खड़ा हो गई सामने हाथ जोड़ के, हमके बुझाव ओझाव मती कोई, हम लाठी जार मलोई। अब लाठी के अपने ऊपर बात आ गई। अब लाठी के लागल हम जर जाए, अब कुछ ना रह जाए। तो लाठी कहलस कि भाई हमके जार और मती कोई, हम सांप के मारम लोई। और जैसे ही लाठी आगे बढ़ल सांप के मारे खातिर, सांप एकदम खून खाड़े खड़ा हो गई, कहता कि भाई हमके मारा और मती कोई, हम रानी के डसम लोई। फिर सांप जैसे रानी की तरफ छौंक बढ़े गई लागे, रानी हाथ जोड़े खड़ा हो गई। भाई सबकर जान प्यारी बा। रानी कहतरी हमके काट ओट मती कोई, हम राजा छोड़ मलोई। अब जब सुनने राजा के हमके रानी छोड़े जाता रही, तो राजा कहने कि भाई ऐसा कैसे हो सकेला, हमके छोड़ा ओड़ा मती कोई, हम बड़ही के डांट मलोई। और राजा साहब जैसे बढ़ई के बोलौने डांटे खाती, बढ़ई आगे सामने हाथ जोड़े खड़ा हो गई। बढ़ई कहता कि हमके डांट ओट मती कोई, हम खूंटा चीरा मलोई। तो जैसे ही बढ़ई अपन आरी उरी लेके खूंटा के चीरे गई, तो खूंटा तुरंत सामने आ गई। आ खूंटा कहलस कि भाई हमके चीरा और मती कोई, हम अपने से फाटम लोई। खूंटा अपन मन में फाट गई ने, खूंटा के दो टुकड़ा हो गई। आ में से जौन दाना रहे वो चिड़ैया अपन उठा लेलस, आ लेके चिड़ैया अपन दाना के उड़ के चल गई। अपने लड़का कुल्लू के ला करके वो भोजन खिया दलस, दाना दे दलस। तो एक तरह से ही कहानी खत्म होता। कथा गई मन में, आ सोचो अपने मन में। तो कहानी से कुल का सीख मिलता? कहानी से सीख ये मिलता कि केहू अमीर हो चाहे गरीब हो, चाहे छोट हो चाहे बड़हन हो, केहू मदद मांगता, केहू हेल्प चाहता, तो ओके हेल्प करे के चाही। ये ना सोचे के चाहे कि छोट सामान बा चाहे बड़ा सामान बा, मदद सबके करे के चाही। होप कि कहानी आप सबके अच्छा लागल होई। अगर कहानी अच्छा लागल होई तो एक लाइक बटन जरूर दबाएं। और अभी तक आप चैनल के नहीं सब्सक्राइब कर ले तो चैनल के सब्सक्राइब कर लिया। मिलल जाए कोनो और वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।